भाई, एक ठन अंडा म पीला निकल गे, एक ठन अंडा घोलहा हो गे ददा। अउ घोलहा अंडा म थोरे जीव परही। कइसे? शिव जी डमरू बजाइस ना, सब चिरई मन भागे लग गे, त मिट्ठू हा अपन मिट्ठू ल धरिस, वहू चल दिस। अउ घोलहा अंडा बेकार हे, ओमे जीवे नइ परे, वो अंडा छोड़ दिस गा खोर्रा म। सब चिरई उड़ाइस, तब तो शिव जी कथा शुरू करे लग गे। भइनी, श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। अइसे कहिके वंदना करिस, ओकर बाद राम कथा शुरू करत हे। पार्वती, मनु अउ शतरूपा होही, उही मन दशरथ अउ कौशल्या बनही, अउ ओकरे घर में राम के अवतार होही, अइसे कहत हे। पार्वती आगू में बइठे हे, हव स्वामी, हव नाथ, अइसे कहत हे। त राम कथा होथे तेकर कलयुग के दू झन दूत आथे।